पुंछ नगर च मुहर्रम दे 10वें ध्याड़े यौमे आशूरा दे मौके उप्पर शिया फिरके आसेआ मातमी जुलूस बरामद कीता गेआ। एह् मातमी जुलूस हजरत इमाम हुसैन ते उंदे 72 जान निसारें दी करबला च होई दी शहादत दे चेते च आशूरा गी कड्ढेआ जंदा ऐ। अंजुमन जाफरिया आसेआ म्हल्ला सराय वाका तकिया पहलवान शाह थमां दिनें 1 बजे मातमी जुलूस बरामद होआ। ज्हारें दी गिनतरी च शिया लोक जुलूस च शामल होए। सं'ञा वार्ड नंबर 4 च वाका इमाम बाड़ा पुज्जियै जुलूस इख्तिताम पजीर होआ। जिला इंतजामिया आसेआ सिक्योरिटी दे इलावा सब्भै जरूरी इंतजाम कीते गे हे। कठुआ पुलस ने चोरें दे इक गिरोह गी पकड़ी लैता ऐ। डीएसपी हैडक्वार्टर निखिल रसगोत्रा होरें जानकारी दिंदे होई गलाया जे जिले च बधदी जा'रदी चोरी दी वारदातें दे मद्देनजर हटली चौकी इंचार्ज विशाल कुमार होरें छापे मारे। इस दौरान उ'नें पंज जनें गी गिरफ्तार कीता। उं'दे कब्जे शा लक्खें रपेऽ मुल्ल दे सुन्ने दे गैह्ने बरामद कीते गे। एह् गिरोह कठुआ शैह्र च होई दी चोरी दी होर वारदातें च बी मुलव्वस दस्सेआ जा'रदा ऐ। दस्सेआ जा'रदा ऐ जे एह् लोक नशे दे आदी न, इस्सै कारण चोरी दी वारदातां अंजाम दिंदे न। क्योंकि पूछताछ पे इन्होंने माना कि मैंने जो है जितना भी सामान है वो चुराया है और इनकी पोजेशन से ये सारा का सारा सामान रिकवर किया गया है। अखनूर सैक्टर दे खौड़ दे नंदवाल ग्रां दे नौजवानें ते लोकें रली मिलियै सफाई अभियान च शामल होए। उ'नें रजाकाराना तौर उप्पर सड़क ते सड़क दे आले दुआले सफाई सुथराई दा कम्म कीता ते होर नौजवानें ते लोकें गी स्वच्छता मिशन च शामल होने ताईं प्रेरित कीता। अज्ज असें अपने नंदवाल पिंड दे बिच सफाई अभियान चलाया ऐ, जेह्दे तैह्त असें नंदवाल दा लेइयै और मेन पलांवाला आह्ली सड़क तक असें सफाई कीती ऐ, जेह्दे तैह्त असें थोह्ड़े प्लांटेशन बगैरा दा बी कम्म कीता ऐ और सड़क दे दोनें तरफ जिन्ने बी गंद झाड़ियां ऐ हियां, उ'नेंगी असें सारे साफ कीता ऐ। और असें सारें गी पैगाम देना चाह्न्ने आं कि जिन्ने बी साढ़े इस रियासत दे, इस मुल्क दे लोक न, ओह् अपने अपने ग्राएं च, अपने अपने घरें च साफ सफाई करन, ताकि इक शुद्ध वातावरण जेह्ड़ा ऐ, ओह् साढ़े इत्थै बनी पा। अस चाह्न्ने आं कि अग्गें जेह्ड़े मतलब कि साढ़े इन्ने पेड़ लाए जान, इक इक दो दो पेड़ सारा इक जीवन दे लगाङन। ओह्दे कन्नै जेह्ड़ा आने आह्ला टाइम बिच असें पेड़ दी इक शैल सुविधा मिलग, स्वच्छ भारत जेह्ड़ा साढ़ा बनग, प्रदूषण कोलों अस बचगे। उधमपुर जिले दे पंचैरी ब्लाक दी चुलना पंचायत दे सांकरी मंदर कोल 10 ब'रें पैह्ले डाक बंगला बनाने दा कम्म शुरू कीता गेआ हा। मकसद हा जे सरकारी अफसरें दे इलावा इत्थें औने आह्ले सैलानियें गी रौह्ने बौह्ने दी स्हूलत मुहैया कराई जा, लेकिन 10 ब'रे होने गी आए, इस बिल्डिंग दा कम्म अद्ध मझाटै गै छोड़ी दित्ता गेआ। पीडब्ल्यूडी आसेआ अद्धा दुब्बा बनाया गेदा ढांचा बी हून दिनो दिन खराब होंदा जा'रदा ऐ। ते पीडब्ल्यूडी दे कोई ऑफिसर बगैरा आंदे, उं'दे कन्नै मिलने अस, जेह्ड़े बी आंदा अस अप्रोच करने कि जेह्ड़ी इत्थै जगह ऐ और इक तां जेह्के साढ़े इत्थै लोक न, जिमींदार न, जिं'दे माल बगैरा चरदा हा, ओह् बी जगह वेस्ट करी ओड़ी, गुड्डी ओड़ी, लेकिन अज्ज दिन तक एह् बिल्डिंग कंप्लीट निं कीती। और अस चाह्न्ने और गौरमेंट गी कोला और गवर्नर साहब गी अस अपील करना चाह्गे कि इसी जेह्ड़े कम्म रुके दा जल्दी कोला जल्दी कंप्लीट कीता जा, क्योंकि जेह्ड़ा केई लक्खें च जेह्ड़ा इत्थै पैसा वेस्ट होआ दा, अगर कंप्लीट।